ये असल में मुझसे करीब नहीं लोलिया देखो दिल सा पढ़ो बेड़ा पार देगा अल्लाह जल्ल जल्लाहु जल्ल शानुहु अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या नूर अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या शफीअल मुज़निबीन अज संजय मदरसा श्री शफीक अहमद बादशाह रहमतुल्लाह अलैहि असांजे नंढे तालिब मोहम्मद अवैस हुसैनी जो सुभान अल्लाह एक फकीर बरादर तरीकत मोहम्मद मंसूर लुत्फ हुसैनी जो फर्जंद आहे उनकी दस्तार मदरसे जो उस्ताद हाफिज वजीर अली हुसैनी अल फकीर अली असगर हुसैनी कंदा इंशाअल्लाह ताला नंढड़े जे लाइ दुआ कयो अल्लाह करीम नंढड़े के नेक साले बनाए आमीन छो हाफिज बा अमल बनाए आमीन छो ऐ सच्चो पक्को कबरा वाले सरदार जो गुलाम बनाए आमीन छो बाकी साजिशों करने वाला तसाजिशों कंदा रहंदा आउन के बुधण को चया त तव्हां के मुकम्मल इजाजत मुकम्मल न अज ताईं तव्हां के को थीते को जवाब ॾिनो न वरी को ॾींदुसि छो त जंहिंजी निस्बत पंहिंजे पीर सां सची ऐं पक्की हूंदी आहे उनखे लहर न लोलो हूंदो आहे चओ सुभाण अल्लाह असांजी निस्बत पंहिंजे कामिल मुर्शिद सां पक्की आहे इंशाअल्लाह ताला जेको साजिशूं कंदो जेको ॿिए जे लाइ ख़लक़ वठींदो अल्लाह कंदो त उहो पाण कंदो आमीन छो त असांखे न किला ॻणण ईंदी आहे न मुनाफ़िकी ईंदी आहे असांखे सिर्फ़ महबूब मुर्शिद लजपाल कमर वारे प्यार मोहब्बत बदी इताअत इहो सेखारियो आहे बस तब हिकिड़ो वठो दुनिया जे साम्हूं झुकण सही न आहे दुनिया वारे लाइ हथ जोड़ण पेरनि ते वेहण सही न आहे हथ चुमो त उन कब्र वारे सरदार लाइ जो सुभाणे पेरनि ते गिरो त उन मुर्शिद जे कदम ते गिरो जितां ई जहान वेठे हू जहान वेठे बाकी दुनिया में लोड़ा होता रहंदा इन लोड़नि खां को बि न लहाए जेको दामन पंहिंजी सची कब्र वारे सां जोड़ींदो इंशाअल्लाह ताला उनखे कंहिं बि शइ जी परवाह कान्हे का उहो हिते बि आबाद आहे हुते बि आबाद हाणे दस्तार करी उन तालिब जी थींदी जेको नंढड़ो मोहम्मद अवैस हुसैनिया नात हले मोहब्बत सां प्यार सां जोश सां जज्बे सां उन नात खे ॿुधो ऐं इंशाअल्लाह ताला मज़ो बि वठो लुत्फ़ वठो ऐं दस्तार ते तवजो कजो नारे तकबीर नगर आहे बेरी न को परेशान न थे नारे जो जवाब जोर सां दे नारे तकबीर माशाअल्लाह नारे निशान नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर मुर्शिद हुसैन रबर हुसैन अखियों को था दिल को जे आंखों की ठंडक दिल का जे आंखों की ठंडक दिल का जे शेर हुसैनी जिंदाबाद सभी दुनिया में वाराती हो गई अगर दुनिया नबी सभी दुनिया में वाराती हो गई
Dunia